जय भोजपुरी समाज। हम अपन लिखल भोजपुरी गीत आप लोगन खातिर हमेशा प्रस्तुत करीना। म्यूजिक ना मिल पावत बाटे, जब मौका मिली संगीत बनावे के तो जरूर संगीत बना के भी संगीत के साथ में प्रस्तुत करब। लेकिन जब संगीत नहीं मिलत यही तरह सुनी जा, गीत पर बोल पर ध्यान दे जा कैसन बाटे। यदि अच्छा लगी तो शेयर करब, वीडियो के शेयर करके कमेंट जरूर करब कि कैसन लागल, और साथ साथ में हमारे चैनल के सब्सक्राइब कर ले। ऐसने आप लोग के आपन लिखल और हमरा नया पुरान जो गीतकार बाटे उनकर लिखल गीत आप लोग के सुने के मिली। ओहो एकदम बिल्कुल साफ और एकदम श्लील गीत। तो एगो भक्ति गीत बाटे कि मन से मना ल मैया जी मनी है, अरे मन से मना लो मैया जी मनी है जग महतारी हो। मन से मना लो मैया जी मनी है जग महतारी हो। तबे त भक्ता आवेला दौरी दुआरी हो, अरे तबे त भक्ता आवेला दौरी दुआरी हो। दुर्गा बड़ा दयालु हो चर्चा चारी ओर बा, मैया भक्ता के बीच बान्हल प्रेम के नीमन डोर बा। देखल न जाला सेवका के दुखवा कपड़ा पे भारी हो। तबे तो भक्ता आवेला मैया दुआरी हो। हाँ तबे तो भक्ता आवेला मैया दुआरी हो। भोले रूपवा अलगे नाम बा, रक्षा धर्म धर्मी के मारल मैया के बस काम बा। आवी नवरात्र होके पूजनवा, आवे नवरात्र होके पूजनवा, पूजल जाली महतारी हो। तबे त भक्ता आवेला मैया दुआरी हो। श्रद्धा से जे भी पुकारेला मैया, मैया ओके तारेली। आवे के असवारी न खोजे दौड़ल धावेली। श्रद्धा से जे भी पुकारेला मैया ओके तारेली। आवे के असवारी न खोज दौड़ल धावेली। बासुओ के आपन बचवा बनाल, बासुओ के आपन बचवा बनाल अपने महतारी हो। तबे त भक्ता आवेला दौरी दुआरी हो, अरे तबे त भक्ता आवेला दौरी दुआरी हो। कैसन लागल ये हमार लिखल स्वरचित गीत? यदि अच्छा लागे तो आप लोग हमार वीडियो के लाइक करब जा, कमेंट करब जा, शेयर करब जा, और हमार चैनल के सब्सक्राइब करल जन भूला जा। सब्सक्राइब कर लेबे तो बेल आइकनो दबा दे जा। तो अगला वीडियो खातिर प्रणाम। जय भोजपुरी।